ए लोकन कमाई कहाँ बाड़ू हो? हम आ गए नी। ली हम आ गई नी। रुआ तो ऐसा चिल्लाता नी कि लागता कि गर्दन के नीचे फाड़ जाई। ली हमके देख ली। सही पहचान लू। आस ना पास बना देहलू देवदास। प्यार के चली हट। ई उम्र में हम थोड़ी चुम्मा चाटी करब हो। खाली एक झलक देख लेवे द। ये जीरो मजाक करे के आदत गइल न था। एगो तो हमेशा सब खियाइले रही। हां ये का कहब। का हो रमा बबुआ? लगत तो बहुत खुशी के बात बा। खुश परिवार सब है बा। ए सुनो हो, औसन चाचा जी आइल बनी। आओ आशीर्वाद ले लिया। देखत का बाड़ू गोड़ छुओ, आशीर्वाद ले लिया चाचा जी से। असही ऊपर वाला तारलू के खुश राखस, केहू के नजर ना लगे बबुआ। रतन चाचा कितना अच्छा रहा, सोच रहा और विचार बा। अब तनी रुआ हमने के लगे कुछ देर बैठी ना। चली चाचा जी बैठी। तोहरा लोगिन के विचार संस्कार इतना हमके इज्जत कैलस कि ई तो हमर सौभाग्य बा। ना हसन चाचा ना, राउर इज्जत कई हमने के फर्ज बा हसन चाचा। तोहरा लोगिन के ई विचार देख के खुशी से हमरा आंख में आंसू आ गए। ना हसन चाचा ना, ये आंसू मत बहाई। सोना से भी कीमती बाटे, ढेर बहा ले बानी और मत बहाई। ठीक बा हम जाता नहीं। अपन ख्याल रखिए लोगिन, हमेशा खुश रहिए लोगिन। ठीक बा चाचा, प्रणाम। खुश रही बाबू, खुश रही। बैठो। सुनो ना, तनी पानी मंगाओ, ओढ़ झोला पियल जा। ए बाबू, अरे एक गिलास पानी लिया वो हो, तार बाबूजी आइल बड़े। हाँ आओ तनी मम्मी जी लेके। तनी अपन कम गाला फाड़, ना तो आवाज बैठ जाई। लगबू बिलाई खानी बोले म्याऊ म्याऊ। ले मम्मी जी पानी। और कुछ चाहिए का? ना बहू ना, अब कुछ ना चाहे। तू जा, जरूरत पड़ी तो फिर मंगा ली है। जा लीजिए। कहनी ना धनी फलाना बा कहनी, दिन रात कुकुर नियर चाय चाय भाई भाई कोइले रहत लो। वो ये जी हम लोग से कुछ कही, बस 2 ही दिन बचल बा। कैसे का होई? देखो कैसे हम अपन दुख दुखड़ा तो से सुनाई। कई जगह हो गईनी पर कहीं पैसा ना मिलल। ई बात हम तो से कैसे बतैती हो? अब तो चारखा चले लगी बुढ़वा बुढ़िया सन के। अच्छा रूप ना नजारा कमाई ना धमाई, बेटी के घरे भार जाई, ई तो हम कबू ना होखे दे। वाह रे दीवा ना पकवान, हम तुहार मेहमान, हमार मरद कमाई आ ई लो उड़ाई। आवत रन त आज फैसला होइए के रही, हम ऐसन हर चीज ना होखे दे। सुनी, उदास मत हो भी। बेटी तो पराया होली, केहू न केहू खड़ा हो जाई। बेटी हमार राह जोहत हुई कि बाबूजी हमार आई हैं। ठीक बा, हम कहीं जा तनी और व्यवस्था करें। तू जा अंदर।
क्या यार बकलोल तोरा गिनती याद बाटे नया उंगली काटा तारी डाटे बोका हमरा तो 100 तक ले गिनती याद बा लेकिन जानते रही हमरा में एगो कमी बा। कौन कमी बा रे? हम गिने नीनू त हिलत डोलत गिने। मान गए नी जान गए नी तोरा आदत ही अच्छा बाटे तबे ते लगातार चाटे। अरे बुकवा बकलोलवा तो ही जा बाड़ा सर ये। ए बाबू लोला ई तो खेले आई रे फौजी के चोला तोरी निमन लागी। अरे तड़प नहीं तो तोरा भौजी के चोला पंचर हो जाई। अरे नारी अरे तोरा साइकिल के देखो सोन सूरजवा अपना माई के गोद में ना अपना मौगी के गोद में बरे लोला उम्र बढ़ गई अकील छानी पर चढ़ गई साले दिन भर बकलोले रह की कहली हबो का उमर गई रहल तबे न ओकर मौगी गोद में लेके ओकरा के रूबत रहलसिया। ओहो मुआला के बाद ऐसन होला ये बोका बकलोल कोई जब बाजत रहे हत्ते ए लोला बड़ा इतना रेस में आ जैब कावना देश में। ना हम जाता नहीं हमरा घरे काल धोधा तिलकुट दही चिउरा सब बनी हम जाता नहीं। रोक ए यार ई तो बात हम भुलाइए गए रहनी काल खूब मजा आई हमने खूब चाट खाई जाए। चलो हमनियो चाट के खाई जाए चलो। अरे यार बोका आज तो हमारा बड़ा धोखा खाए का मन कइले बा तू बताओ कहां से हमनी खाई रे? हम देखनी है लोलवा की यहाँ बनत रहल इतना बढ़िया बनत रहल कि हमार तो देखिए कल गई लार काटवा लार चू के हमार पैंट ले भौजी देखले होई तो कहत होई कि पाटे में मुत। अच्छा यही से नु भौजी भगा देली ह। चल सोच मत देख काम बन गई। आज दीदी घरे जाए माई धोधा चिउरा कपड़ा बहुत कुछ देले बाड़ी। रुक जा सिम लोला ना तो बिना खींचले फोटो वायरल हो जाए बिना बियाह के लेहले बारात वापस हो जाए। ऐसन बात नहीं ना तो हम रो के ना कुड़ुक के मर जाए हम का करी। देख लोला तो सामान हमनी के फिर लौटा दिखल जाए हमनी के खाली तीत खाइल जाए मीठा ना। बोलो शर्त मंजूर बा? हाँ हमके मंजूर बाटे एकदम 100 टाका मंजूर बाटे। ठीक बा निकाल फिर चिखल जाई। चल फिर मीठ तोहार तीत हमनी के अब शुरू कर जा। औरी बाटे बड़ा तीत रहल दिल खुश हो गई यार मीठ खा के। औरी बाटे अब हम का लेके दीदी घरे जाएंगे कहीं कुछ राय दली। अच्छा चिंता ना तीत थोड़े खैले बन सो मीठ खैले बन सच बोलल जाए। तीत मीठ खा के तो हमरा के फंसा देला लोग सरौ लोग आज सारा लोग के मुँह आए। बाबू सुनो का माई? तहार बाबूजी तरह से कुछ कहे के चाहत रहे। ठीक बा माई बाबूजी अहन तो तू हमरा के बोलवा लियो हम बहुत थकल बानी तुम चल तनी आराम कर। ठीक हो बाबू जा। अरे आ गई नहीं रउआ से एगो बात बा। अरे बात छोड़ो पहले कुछ हो जाओ। कुछ का हो जाओ इन्हें गुस्सा से हमार गर्दन के नस बैठ जाता। अरे वो मजाक सो जाता। अरे बुर्बक तू तो हम मजाक कर नहीं हम। अच्छा मजाक कहीं है तो कहे के का चाहता नहीं? अरे हमरा पेट में तो चूहा कूदता
भूखे। अच्छा, अभी तक हम चूल्हा के दुआरी पर नहीं गए हैं, तो खाना कैसे बन जाए? अच्छा तो ई बात बाटे, हाई गुस्सा वाला दुकान के सेटर अपन खोलो और कुछ बोलो। ओहो, सुनी रहुआ, रहुआ जिंदगी भर कमाए और बाप मैं लुटाई, वैसन बात बा। ई बात बा। हाँ जी। अच्छा तो ई बात बाटे, यही से माई कहत रहलिए कि तहार बाबूजी बात करे के चाहत रेन। हाँ हाँ, यही से कहले होगा के। ठीक बा, हम चलतनी। वाह रे खेल, अब निकली सास ससुर के तेल, वो लेड़ी के जौना के देहात में दौड़ी को हो जाला। बेटवा हमके तो से कुछ कहे के बा। वाह रे बाबूजी, इंसानियत के भी एगो हद होला, रवा तो सब हद के पार कर देले बानी। ई का कहत बरो बेटा, ई तोहर बाबूजी हुआ, अपने जबान पर लगाम रखा। वाह रे माई वाह, तेहू रंग बदल दली गिरगिट खानी। वाह रे खेल, ऐसा खेल कोई खेले, इसका मतलब क्या? हाँ? वाह रे बहू वाह, एगो नारी के इज्जत करेले। तू एगो नारी बाड़ू, नारी के कदर एगो नारी करेले। तू तो एगो छोट बड़ के कदर भी भूल गई। चुप रही रहुआ, वरना बहू तू अपन जीव अंदर ले जा। ये हमनी के बाप समान बड़े, हमनी के इज्जत देला से सम्मान मिलेला। वाह रे बेटा, आज हम मान गईनी, जान गईनी कि तोरा बिगाड़ला में दम बा, ते बिगाड़ के रखले बड़े। बाबू हम समझ गए नी, तार पैसा हमन के ना चाही। हमार बेटी समझ जाई कि हमारा नहीं हरे नहीं थे, हमनी के तू जीते जी बात है। हसन चाचा खिचड़ी, आई हम एगो बात कही। ना रामा बबुआ ना, बेटी तो एगो पराया होले। हम तो बे औलाद बनी, जौन भी लागी सब हम करे। चला हमरा संगे। सब कुछ रखा रला बांधला नी। हाँ हाँ बना गए। तो हइयो बा छोरवा में ले ले जाई। छूट गई रही। हाँ ठीक बता। हसन चाचा, हाँ बेटा, ई राउर बहुत बड़ा एहसान बा। ये एहसान हमने से ना दियाई, बहुत बड़ा एहसान कइले बानी। ठीक बा, हम चल तनी। ठीक बा। हसन चाचा, रउरा बहुत बड़ा एहसान कइले बानी, राउर एहसान हमने से ना दियाई। चुप रहो। चाचा भी कहतरू, एहसान भी कहतरू। कहू हमार बेटी ना ही हो। चाचा प्रणाम। ठीक बा बेटा। सब तीर बेकार हो गए, हमारा सपना पर पानी फिर गए। अब तो कोनो तीर भी नहीं खे कि दूसर खेल खेले। ओह, खेल तो पूरा खेले, लेकिन बॉल होखे से पहले कैच आउट हो गई। नहीं, हमार दाल बिल्कुल ना गलल। सही जवाब, सच कहता रू तू। तहार बात सुन के हमार दिमाग आउट हो गई रहल। सुनी, ज्यादा रुआब मत दिखाई, नाता जो नहीं था भाई पूरा हो जाए। जैसन काम वैसन दाम। नारी बिगड़े ले तो साया साड़ी फैशन के सामान मांगे ले, घर में कोड़े ले। चल। का बेटी, रामा बबुआ आइला हन? हाँ हो दे, आइए गई। चाचा प्रणाम। खुश रह बाबू, खुश रह। का जी, बेटी कैसन बाड़ी? बहुत खुश, बहुत निमन, बहुत खुश निमन। बाड़ी नु? हाँ हाँ। ठीक बा। हसन चाचा, ई राउर एहसान। चुप चुप। खुशी के समय में ई गम कहाँ से लादा में? बेटी खुश बिया नु, हमहू खुश बा। हसन चाचा, रउआ हर खुशी का अरमान
रउआ हंस के पूरा कैनी हमार बेटियो खूब खुश बाड़ी। अरे पगला, रोला से अपमान होला। आपन सीना चौड़ा राख। ए युग में लड़की भी महान होले। ए, रुक! बेटी पर तो दुगो ना होले, फर्क सिर्फ औलाद करेला। हसन चाचा रउरा बड़ी महान बानी। हमार परिवार टूटे से पहले रउआ बचा लहनी। देखा लोगी, मोहब्बत इंसान इंसान से करेला। इंसान भेदभाव जात पात में रहेला। इंसानियत खाली प्यार करे के सिखावेला, एक दूसरे के दिल तोड़े के ना। बारे विधाता, हसन चाचा ऐसन दिल होखे तो एक दूसरे में प्यार बढ़ी। दादाजी हमरा के माफ कर दे। राउर पर बहुत अच्छा, बहुत बड़ा बा। हमने के बाप के भी बाप बने। ना बेटा ना, तू लोगी थोड़ा सा रास्ता भूल गए रहा लोगी। सुबह के भुलाई शाम के अगर चली आवे तो ओकरा के भुलाई ना कहल जाला। तू लोगी तो बहुत अच्छा बाड़ा लोगी। हमनी के रउआ लो माफ करी और रउआ लो माफ करी। बहन के और भाई के बराबर हक होला। जौन हमनी के गलती कैले बानी सन उ गलती रउआ लो ना करी। त्योहार त्योहार होला, साल में एक बार आता है। खुशी मनाई, खुशियाँ मनाई, अपना बहन की है लाई धोधा लेके जाए। नमस्कार, प्रणाम। ई वीडियो हमनी के रात हो गइल बा बने में खिचड़ी के, जौना के धोधा कहल जाला। ई वीडियो के रउआ प्यार दुलार दिलो। हमरा टीम में मणि जी और रंजना जी आ ई सारा टीम हमनी के मिल के खिचड़ी वाला वीडियो लेके आइल बानी सन। देख के कमेंट करी लो और चैनल के अगर सब्सक्राइब ना कर लो तो एक बार सब्सक्राइब कर लो कि ओकर हर एक वीडियो के नोटिफिकेशन रउआ लोग के मोबाइल पर आ जाओ। चलिए रंजना जी के मुखार बिंदु से कुछ सुनी। वीडियो बहुत ही अच्छा, बहुत ही मतलब खतरनाक बनल बा। जैसे हमने के वीडियो में देखनी ऐसन कहनी ऐसन वैसे रउआ लोग अपना बेटी बहन के साथे कबो मत करी लो। रउआ लोग से निहोरा बा हमने के ई है।